ए दे सगा हे हमर घर, अउ एला आप मन नहीं पहचानत हो शायद, काबर कि एको बार नहीं देखे हो। है ना, हमर घर जब हमर नया नया शादी होके आए रहे, तब ये बहुत दिन तक रुके रहिस ना वो। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो आज के नया ब्लॉग ला शुरू करथन, ब्लॉग में पूरा बने रहू। तो खुल गे हवे संगवारी हो, तो एकर पानी वानी भरबो अभी, है ना संगवारी हो। अभी हाँ, मैं पानी भरत हों एती, बारी तनी पानी भरत। संगवारी हो, तो मैं हा बारी तरफ आ हूँ पानी वानी भरे बर, है ना। नल खुल गे हवे, तो ठीक पानी भर के मिलथन। हेलीकॉप्टर जात, आवाज आवत हे ओकर। ठीक है, मिलथन आगे। संगवारी हो, तो अभी मैं बनात हूँ खाना पीना और बनात हूँ आज भाजी, सब्जी और दाल चावल। ठीक है, देखो संगवारी हो, तीन पनिया भाजी बनात हूँ। बहुत एती बार तीन पनिया कथे, हमर डाहन चुनचुनिया कथे। बिल्कुल भी पानी ला हे नहीं करे, मतलब ऐसे पानी में भी डुबा दूँ ना, तो देखो पानी कर से कोई फर्क ही नहीं पड़े, पानी में उफल जाथे एकदम मस्त। ऐसे अंदर कर दूँ तब बोलो उफल जाथे। ये देखो पानी एल पकड़ेच नहीं, पानी है ये देखो, है ना? बड़ा आ जाथे। पहली शादी वादी में जान तैसे पत्तल में दे ना खाना, तो पत्तल में भी पानी डालन तो वैसे ऐसे छलन दे ना, वैसने टाइप से भी हेबे सेम। एकदम बूंदा बूंदा असन दिखत हे, एदे हल्का हल्का बूंद बूंद। तो चलो, तीन पनिया भाजी अउ चुनचुनिया भाजी भी बोलथे। आप मन का बोलथो, कमेंट में बताहू। एती चावल ला रख चुके हूँ, मतलब एहे ला रखे हूँ, अंधना बस रखे हूँ। अभी मैं स्टार्ट कर चुके हूँ, 7 बज चुके हैं संगवारी हो। तो मिलथन आगे, बने रहो वीडियो में, ठीक है संगवारी हो। ठीक, आवाज ला कम कर दो जी थोड़ा से। संगवारी हो, क्या हो गया बेटा? सूर्यांश ला आज टीका लगे त रोवत हे। अच्छा, पिरात होही ना। तैसे संगवारी मन ला कुछ बोलना चाहत हस? जय जोहार संगवारी हो। और कुछ? बहुत ज्यादा गर्मी है, अभी मोर खाना पीना बनत हे, बने नहीं है संगवारी हो। तो अभी सब्जी मैं फ्राई करूँ, कुकर में पकाए रहूँ, लेकिन अब फ्राई कर लेथन ना, दाल भी बन चुके हैं जल्दी से। लहसुन कूट लेथन तड़का लगाए बर। तड़का लगा लेथन संगवारी हो सब्जी ला, बस तड़का लगाना बर बचे हे। संगवारी हो, तो मोर खाना पीना बन के रेडी हो चुके हे, दाल चावल और चुनचुनिया या फिर तीन पनिया, जो भी बोल सकथो, के सब्जी। मइके तरफ चुनचुनिया बोले जाथे, ससुराल में तीन पनिया बोले जाथे। बहुत सारा शब्द मोला नया नया सुने ल मिलथे ए तरफ, है ना। तो आज हमर घर कोई मेहमान भी आहे, ओकरो से मिलवाहूँ आप मन ला। ओकर से कभी नहीं मिले हो एकर से पहली आप मन ह, काबर कि वो जब हमर घर आए रहिस ना, अउ पहली जब, तो वो टाइम में ब्लॉग शूट नहीं करत रहे हो, और अभी जब हाल ही में ओकर घर में कुछ समय पहली गे रहे हो, तो वो दिन में ब्लॉग शूट नहीं कर पाए रहे हो, तो सोचे आज ही मिलवा देत हो। तो चलो, आप मन ला खाना पीना बन गया, अब गोठ बात करबो, आप मन भी बने रहो। ए दे सगा है हमर घर, अउ एला आप मन नहीं पहचानत हो शायद, काबर कि एको बार नहीं देखे हो। है ना, हमर घर जब हमर नया नया शादी होके आए रहे, तब ये बहुत दिन तक रुके रहिस ना वो। हाँ। अउ तोर नाम ला बता दे। जय जोहार संगवारी हो, नाम लक्ष्मणी है। तो वही लक्ष्मणी हरे संगवारी हो, पद्मनी के ना फूल पापा है ओकर, ओकर बेटी हरे फूल पापा के। तो हमन नया नया शादी होके आए रहे, वो टाइम में बहुत दिन तक रुके रहिस हमर घर में, 10-15 दिन रुके रहे। हाँ। और 10-15 दिन तक। अब वही इस साल एकर अभी शादी होइसे, और यह जाथे अपन घर आषाढ़ मनाए बर, तो हमर घर रुके है, मतलब ए दे रास्ता में नहीं, इती वाले जाना है, तेकरे सेती थोड़ा से रुके है संगवारी हो। और एकर पहली आषाढ़ हरे हा, मइके जाए खुशी है। हाँ। दूसरा बार जाथस कि पहली बार जाथस? पहली। पहली बार? तोर शादी बहुत दिन हो गए का? हाँ। एक महीना। तीसरा बार। तीसरा बार जात हो, ये पहली बार कहाथे। ये तीसरा बार जात हे अउ पहली आषाढ़ मनाए बर जात संगवारी हो, तो सब कोई ला अच्छा लागथे भी, पहली आषाढ़ मनाए बर जाथे त अच्छा ही लागथे, सब कोई बात हरे, स्पेशल रथे वहाँ, है ना। एकर नवा भाभी भी आहे, ए जाही तान वहू जाही आषाढ़ मनाए बर, ए बर मइके चल दिही ता। एकर शादी में ना संगवारी हो, बिक्कट पानी गिरे रहिस हे, पूरा चोरो बोरो होवत ले। आंधी तूफान ना हो। हाँ। हद से ज्यादा बारिश, एकदम हद से ज्यादा। बैठे के भी जगह नहीं रहिस, अतना वाला पानी गिरे रहिस एकर शादी में। कैसे करी बेचारी, सुबह कन शादी होइस, रात कन होने वाला रहिस शादी, तो सुबह होइस ना। हाँ। 7 बजे होइस का तो टिकावन सुबह, जब सब कोई अपन ससुराल पहुंच जा रहे थे, तब का बेरा का टिकावन होइस। और रात भर का करे हो दादा? रात भर काय करो, बैठे रहे। बैठे रहो? पानी और लाइट भी बंद है। लाइट भी बंद, हाँ। लाइट भी बंद। सुबह होइस एकर टिकावन भावर संगवारी हो, पूरा चोरो बोरो हो गए रहिसे, बरतिया मन परेशान हो गइस होही ना। हाँ। एकर भाई चौथिया भी आए रहिसे। हाँ। है नी? ओमन कैसे होइस, ओमन भी पूरा भीग के रहिस होही। हाँ। तो ठीक है, मिलथन आगे, बने रहो ब्लॉग में संगवारी हो, हम मन बाद में मिलबो, ठीक है। संगवारी हो, अभी रात के 9 बज चुके हैं, अभी खाना पीना चलत हे। अब कोई ऐसे मत बोल दू भाई कि उल्टा हाथ में खाना खात हे कहिके। ले ले बेटा, ले ले। उल्टा हाथ में नहीं खात संगवारी हो, मैं सामने फ्रंट सेल्फी से वीडियो ला बनात हो ना, तो उल्टा दिखत हे। और मोर हाथ संगवारी हो, हमर सूर्या कैसे भाजी खाथे। मैं भी सीधा हाथ में नारियल ला पकड़े हूँ, लेकिन उल्टा दिखत हे आप मन ला। सूर्या, का खात हस? हाय बोल, हाय बोल ना। अब 10 करोड़ कमाने में 10 जिंदगी निकल जाती है। हम लोग ईमानदार लोग थोड़े ही हैं, लेकिन एक दिन मैं प्रसाद खात हूँ। हेलो, मुझे तुम्हारी बस से पंखा बंद हो गया। खाना खाए, एक खाना खा लेबे तो सजा असन लागथे संगवारी हो। पंखा बंद करवा देथे, गर्मी में हालत खराब। गरम। गरम गरम खाना। तो मैं चलो, बने रहो ब्लॉग में भी। हाँ, का बोलथे पापा हाथ पैर धोल के है, वो दावत है। संगवारी हो तो दादी, पापा, पतिदेव, सब कोई घर के मन, बाकी मन खाना खा डरिस हे, तो भी मैं भी खाना खाए बर बैठ गए हवो। दाल, चावल अउ अचार, बस। दाल, चावल और अचार मोर फेवरेट हरे, अउ मोला सिर्फ इही बस ला दे दिही ना, तो मोला उ सब्जी उब्जी के जरूरत नहीं पड़े। मतलब कई कई बार सब्जी भी खाए के इच्छा होथे, लेकिन कई बार ना कुछ सब्जी बिल्कुल भी खाए के इच्छा होथे, कुछ खाते ही मन, सिर्फ दाल भात बस मिल जाए और अचार वचार इसी के मन करथे। और बस इतनी रहथे ना, तो मोला बहुत ही अच्छा से खाना खिलाथे। और पहली तो ना मैं बिना दाल के बिल्कुल भी खाना नहीं खा पात रहूँ संगवारी हो, अब तो बिना दाल के भी मैं खाना खा लेत हूँ। और वीडियो ल थोड़ा ज़्यादा स्पीड में कर दे हूँ ताकि आप मन बोर मत हो, है ना। लेकिन मोर दाल बहुत ज़्यादा फेवरेट चीज़ हरे। तो ठीक है, आगे मिलथन, आप मन एंजॉय करो। संगवारी हो, तो अभी मैं आ चुकी हूँ अपन रूम में और खाना पीना खा चुके हन सब कोई, मांजना धोना भी हो गे। तो अभी रात के 10:30 बज चुके हैं और मोला अपन थोड़ा सा एडिटिंग वाला काम करना है, तो वीडियो ला ज़्यादा लंबा नहीं करों, छोटे मोटे नानचुक आप मन बर। लाइक, कमेंट, शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। पूरा देखे बर thank you संगवारी हो, मिलथन नया ब्लॉग में। बाय बाय, गुड नाइट, राधे राधे।